नमस्कार प्रणाम, हम राघवेंद्र। स्वागत बा आप सबके इन खबर के भोजपुरी चैनल पे। भैया उड़ीसा में जौना तरीका से रेल हादसा भइल, कोरोमंडल एक्सप्रेस टकरा गई लोके लेके अब भारत के पूर्व रेल मंत्री लालू प्रसाद यादव बड़ा बयान दे रहल बाने। लालू प्रसाद यादव द्वारा कहल गई कि भैया वो कोरोमंडल एक्सप्रेस से यात्रा भी कर चुकल बाने। उनके जानकारी बाटे कि ये चेन्नई जाले। लालू प्रसाद यादव द्वारा सीधा सीधा एक जिम्मेदार केंद्र सरकार के ठहरावल गई और कहल गई कि रेलवे का एकदम दुर्दशा हो गई बाटे। मिलल जानकारी उनके हिसाब से जो कहल गई कि हमके जानकारी मिलल बा कि 800 लोग का मृत्यु भइल बाटे। वही लालू प्रसाद यादव द्वारा कहल गई कि एक उच्च स्तरीय जांच भी होके के चाहिए और वही मृतकन के परिवार खातिर मुआवजा का भी मांग कई। मृतकन के परिजन खातिर 10 लाख रुपया और घायल व्यक्ति के परिजन खातिर 5 लाख रुपया के मुआवजा का बात उनके द्वारा कहल गई बाटे। तनी आप सब भी सुने कि लालू प्रसाद यादव द्वारा क्या कुछ कहल गई बाटे। किस तरह से इन लोगों ने लापरवाही बरता, सावधानी नहीं बरता और इतना बड़ा संख्या में कैजुअलिटी हो गई है। जो खबर है लगभग 800 लोगों की मृत्यु हुई है, बेसी भी होने की काफ़ी संभावना है। इसकी उच्च स्तरीय जांच कराया जाए और पूरा जो दोषी लोग हैं इसमें जिसकी संलिप्तता है उस पर कार्रवाई करना चाहिए और मृतकों के आश्रितों को 10-10 लाख रुपया का मुआवजा और घायलों को 5-5 लाख रुपया मुआवजा दिया जाए। लगता है बड़ी लापरवाही हुई है। बहुत बड़ी लापरवाही, काफ़ी बड़ी लापरवाही हो रही है। रेल को चौपट कर दिया। आप सब सुनने के लालू प्रसाद यादव द्वारा का कुछ कहल गई बाटे। कोना तरीका से बीजेपी यानी कि केंद्र सरकार के घेर रहल बाने, सीधा सीधा एक जिम्मेदार केंद्र सरकार के ठहरा रहल बाने। वही लालू प्रसाद यादव द्वारा जब नीतीश कुमार के विपक्षी एकता पे बात पूछल गई तो उनके द्वारा कहल गई कि एमे नीतीश कुमार के ज्यादा से ज्यादा लाभ मिले वाला बाटे। फिलहाल जानकारी में इतना ही। आप सबके का राय बाटे पर आप सब अपन राय कमेंट बॉक्स में जरूर बताइए।